पहर लिए जूती। चालां काकी? चल बेटी, और के, धोक तो ला ए ली। और? के मेला देखणा भाभी आड़े? अपणी की गेल्या हो ली ने, हो रह्या दूर दूर, मसां तो बहू आई सै। जिद ब्याह नहीं होया था ना, इब तो न्यू करया करती, देवर, ये भी यो ल्या दे, ये भी यो ल्या दे, इतनी देर में पराया कर दिया के? इब तो आएगी तेरी मंगाण आली, म्हारा क्यां नै सौदा ल्याओगा तू? अर काकी, एक बात तो सै। के सै बेबे? तेरा छोरा कर्म तो कसूते ले रह्या है। क्यों? इसी सुथरी बहू आगी, यो कड़क काला मराड़, अर या देखिए कति बुगले बरगी बहू। हाँ ए, इसी के बात करे सै? काला तो सै ना, कृष्ण काला भी था। यो और उसकै राधा आई थी। कृष्ण आला काला रंग कोनी इसका, इसका तो काग आला काला रंग सै। वो कह्या करे ना, ले गया गेहूं की रोटी नै काला काग, वो काम हो गया। ओहो, बेरा ही। हाँ बेटा। जला है यार। मन्ने बेरा सै बेटा, सुहाण कोनी इसका तो। हाँ, इस बरगा डम्फर तो आ जाए, तो सही हो जाए। और फिर करड़ी करड़ी ना देखा भाभी। डट जा, डट जा, 2-4 साल हो लेण दे एक ब्याह नै, फिर बता दूंगी, डम्फर तो या भी हो जाएगी। सही, हमने दो टाइम की रोटी कम करनी पड़ी हो, फिर रखांगे इसी की इसी। बेबे कर देंगे ये, अपना भरोसा ना रहिए, मेरी काकी का तो कतिए ना रहिए। क्यों बेबे? काकी ने कौन सा दिन तेरे हाथ में तै रोटी खोसी थी, बताइए बेबे। ए काकी, तो मजाक की बातां ने भी ना उल्टी ले जा सै। ए माँ। हाँ। या तो न्यू सोचा है, अक इसका काका की छोरी के लिए ब्याह हो जाए ना, तो था सही। अरे बेटा, बात तो पैंडा छुट्या उसका तो, तेरे जैसा निर्भाग कोनी पल्ला लाग्या। उसने कौन ले जा था काणी ने? कर ले काकी, वो सोण सा, फिर जाऊं, अपना घर संभालना मन्ने भी, डांगर भूखे खड़े होंगे। तौली, तौली, घरे संभालेगी और के, फैक्ट्री संभालेगी भाभी। ये तो घणा ना बोल्या कर तू मेरे तै। अरे इब तक नेग नहीं दे लिया तने साइकिल आला। काकी दवा दे ने। ले डूब ले, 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 ले। अरे भाई, उसे टाइम दिया कर। ले ना, ले डूब ले। 20 रुपये? पूरी इतने रुपये है तू? माथा में चेप ले अपने, ठीक सै। 20 रुपया में आड़े ढंग सर का ठंडा भी कोनी आंता। ए, आवे सै। ले प्रसाद दे दे, जा हम तो बाहर की बाहर अपना ना खावा प्या लिए। ले। जीवारी के हैं, लेमिनेशन करवाई दूंगा, चल तू। अरे तू आ जा भीतर, आ जा बेटी, आ जा माँ, चल। ले जा ताई, ले जा। आए, नूण राई तो कर जा, कदे तेरी नजर लाग जा। हाँ, मेरी तो इब लागेगी। तेरी ये तो लागे, इससे की नजर लागे बेटा। पुराना मॉडल है। ये भाई, ये मार करना है। डट जा तू, क्या ना हो थी इब। बाबू। हाँ भाई। कॉलेज में जाऊँ मैं। अरे कॉलेज में तो जा है, तन्नू कोन बेरा के, यो सारा सामान काढ के परला घर में धरणा सै। बाबू, कल शाम ने के बताई थी, तड़के मेरे कॉलेज के गेम है। भाई के करा गेम खेल के ने, इन सौद्या में किम्मी ना धरया, तेरी देही देखिए, के सब है कि ते टूट जा खामखा। बाबू तन्नू बेरा है, मेरी फर्स्ट पोजीशन आई है 1600 मीटर दौड़ में। आई सै, जो काम करा हूँ करा कोनी। बेशर्मी तार रखी। के बात होगी? बात के होगी? वा प्रदीप आली बहू थी, तने बेरा ए सै। काकी एक बात बताऊं के, बुगला बरगी धोली बहू ले आई, अर यो के सब ले कलिया मुराड़ है, काला काग अर के बेरा के के बोली। ओ तेरा भला हो ज्या, आप झोटा बरगी हो रही सै, चाल कोनी आंदी, हैं? देख ले। आपकी वो देखा ना, हम किसे के सां। तो सासू भी थी उसकी गेल, वा तो ना बोली, मन गुट्टी टुए जीभ ना लिया लुगाई ने। क्यों भड़कण लाग रही माँ, रहण दे। अरे या तो भगवान ने लुगाई बना दी, ना इबने सूर बना दे थी, इबने कट ले रे। अरे जा। बाबू भाड़ा तो दे दे रे। ले। साइकिल पर। अरे देख रे मेरे ब्याह खुले साए का ना साए दे दूंगा। दे दे भाई। ठीक सै बाबू, मैं जाऊं। यो पानी भी कोन ले आया, चाल तो पड़ा, कौन सा लिया हुआ, यो खाली पड़ा, देख यो। हाँ भाई, देखिए। मैं ले आऊंगा मैं। ओ तेरा भला हो ज्या, पढ़े तो हम भी थे भाई। और डट जा, मेरे तो याद ना रही, इसकी छुट्टी मरवा ले रे, वो सामान कोन धरणा नए मकान में। एक बै कोन्या, कई बै कही थी छुट्टी कर ले भाई, सारा सामान परन धरणा सै, नुला गेम सै, अक्षय कुमार बनेगा वो, नु कोन्या अपना सामान धरवा दे, फेर कर ले गेम सै, के सै। बाबू, क्यों उसकी पढ़ाई थकाई? Our new करूँ हूँ, एक दिहाड़िया ने ले आऊँ हूँ, कढवा दूंगा सारा सामान। देख के सूखा मुंह धका सै, तेरा भला हो ज्या। एक बेड काढना सै, दो कुर्सी सै, दिहाड़ी लगावा के, इस तै घणा घाम ज्यादा कोन लागे तेरा, कोन्या काला हो तू। घर में सामान का घाटा कोनी होया करे, तने बेरा कोनी। अर ईब के जरूरी सै, कोई आए धर लेंगे। आप ही कौन से वकील लाग रहे? हाँ, आप ही मजदूर है सा, कर लिया तो खा लिया, के फैक्ट्री चल रहा सामने। बाबू, यो डोगा तो समझा कोनी, जै बेड का किन्ना मैंने कह दूंगा हाथ लगाइए, जब पड़ गया तो साके हो जाएंगे जी ने। किमी साके ना हो भाई, सस्ता धर लियो सामान ने। ठीक सै? ठीक सै, कर ले काम। किसा दिमाग हो रहा बाबू। ठीक कहूँ सूं मैं, पैसे नु ही ना बन दे, पैसे कोई कमाओ है ना, उससे पूछो पैसे कुकर बने हैं। कड़िया में कना लिकड़ा, चाय की घूंट ले आऊं के बना के? लिया, मैं बाहर आगे बैठा सूं, आड़ा हवा लागे सै, गर्मी लागे मन्ने आड़े। यो कुर्ता पजामा भी काढ दे भाई, यो भी दूजा रे। काल का पहर रहा है ना, बेरा नी किसे माणस है भाई। न्यू भी कोनी, गर्मी पड़े है, नहा ल्यूं, इन्ने काढ द्यूं, पर है। तेरे की तरियां मेरे पर तीन तीन तिगने तो बदले कोन जा पूरा दिन में, यो एक काम रह गया फिर। पर तिगने तो बदल लिया कर, कितना तिगने धोणे पड़े हैं, धोण खातर तो आ रही है तेरे। हाँ तो तू को सड़का सड़ो सारा अपना लाई रही है बाण है पाणी की तरियां। ईब ल्या था 5 किलो। अरे फिर कह देगी दो चार दिन में लिया। इब लत्ते धोवेंगे तो सर्फ तो लागेगा। अर उन बातां ने छोड़, नू बता मिस्त्री धोरे गया था, मिस्त्री के बोल्या? परसों लागेगा, यो सारा सामान काढ दी इस कमरे में तै। तो सामान काढ के धरांगे कड़े, चुगरदे के भी लिपाई होगी। अर जब मैं कहूँ थी लागे हाथ लिपाई करवा ले, हैं, के बे सामान ने टेको, के बे काढो, यो ही काम रह गया बस मेरा तो। वो स्प्रे आली टंकी ताण के न उसका गल फुहारा कोन मारदा सीमेंट का, हाथां गल नू मारेगा, ठीक सै, तो एक कमरे की तैयार हो जाएगी, तन्ने परली साइड धरा रहेगा, उड़े तो काढ के फिर उल्टा धर देंगे। अच्छा, नू क्यूकर आ जाएगा सारा सामान? अर मैं नू कहूँ, एक काम कर, देख, टाइम तो लागेगा इसमें, कम तै कम 15-20 दिन, महीना सारा तो जरूर लाग जाएगा। ये मिस्त्री इसे हो, दो दिन लागेंगे, दो दिन फिर किसी और का काम करके आवेंगे, इतना अपना लटका देंगे। श्यामी काका घर नहीं है, ये तो नए मकान में शिफ्ट होंगे। ये पुराने की पूछ ले, महीना का सामान आड़े टेक लेंगे आपां। अरे मैं नू सोचूं था, यो सामान है ना पाछले कमरे में टेक द्यां रे, इब्बे इतने के रुपये दे रहे हो रे। बात बता, फिर पाछले में तो कढवाओगा, अक उसकी लिपाई हो जाएगी। इन कामां में लागे रहोगे, एक कबर सारा ढूंढ ने खाली कर देंगे एक महीने खातर। घणी कलियारी लुगाई है वो, बात माननी नहीं, जुकर कहने लग रहा हूँ, पूछ आऊंगा तो। कलियारी तो दिखवेंगी, बसा दिया होगा तेरा, लोगां की सुनती कोन्या, सुना दूं अगले ने। कपास के रुपये कोनी आए हैं। तो आ जाएंगे कपास के रुपये भी, सब भाई, उधार करे हैं। मैं कॉलेज में जाऊँ, तन्ने सारा टोहया ही, तू कित चल गया था? बेबे को काम जा रहा था मैं तो, बोल। मन्ने तेरे तै फीस की कही थी रे। बेबे, फीस वाली बात बनी कोनी। आज आज का और कह दिए मास्टर ने तेरे जो लेक्चर पैक्चर है उसमें। जे आज आज की बात है तो ठीक है भाई, ना फिर काल मैं कॉलेज में ना जाऊं, मेरी बेइज्जती हो रो है उड़े। बेबे, मन्ने भी चिंता है, बाकी आज शाम तक प्रबंध हो जाएगा तेरी फीस का, चिंता ना करे। ठीक सै भाई, जे आए बात है तो मैं जाऊँ, ठीक है। जाओ ये। कर ले के मेरे सोच ले, आज तो पढ़ाई के रुपये कोन्या, काल ने ब्याहनी भी है। मन्ने तो इस तरह बताण ला रही है, जणु मन्ने किसी चीज का ज्ञान नहीं कोनी। अरे तेरे तै बड़ा ज्ञानी थोड़ी कोई इस दुनिया में, इस गांव में तो सै कोनी। आ तू बन रही रे, बात बात पर टोकी जाएगी, फलाना काम नू करना सै, देख ले इसका नहीं। आंधा हूँ के मैं? तू संभाल लिया बागडोर है, बेरा पाट जात ना, कितना रुपया आऊंगे, कुकर आऊंगे। बिघन मचाए रख्या है। देख, न्यू कहूँ हूँ, ये तो तेरा जी लग गया होगा, चार पाँच दिन हो गए थे ना इन्हें। हाँ जी, जी तो लाग रहा है, और इब लगाना तो पड़ेगा, घर जो है यो मेरा। ले, इसमें जी लगाने वाली कौन सी बात है? ये तो रहना अड़े ही है। हाँ, जब पे तो कहूँ हूँ, रहना तो मन्ने अड़े ही है, पर नू देखो, 20-22 साल मैं अपनी माँ धोरे, बाबू धोरे रह के आई हूँ, उनने बुलाना हंसी खेल थोड़ी ना है। अरे तो पागल है, अड़े माँ भी है, बाबू भी है, अर ठीक तेरा छोटा भाई वर्गा तेरा देवर रहा है। हाँ, या बात तो ठीक कहो सो। और न्यू पूछूं थी, वो लेडीज कौन थी जो इतनी बोलन लाग रही थी? ले, उसका तो दिमाग खराब सै। वा ताऊ के छोरे की बहू थी। हाँ, अच्छा। प्रदीप की। और ताऊ तो मर गया। जिद पाछे ये बस नहीं हुई, अलेल से ही खेल ले सै। इब अपने तो देखे बाबू था, कमाया करदा, दाऊ बढ़िया छाया बना दी, और फिर बढ़िया रुपया जुगाड़ हो गया। और यो उठे रह गया, तिया पंजा करके। अच्छा, जब बे तो नू कहा करे, लोग दूसरे की कामयाबी ने देख के जळ्या करे। फिर के बात हुई, अपने तो कोई फर्क पड़ता नहीं। और उसने जो कहना था वो कह लिया, आप ही तो को बुरा लग गया ने। जिद हम काले हाँ तो भाई पड़े रहेंगे। या बात कोई कहने की थोड़ी ना करे। भगवान ने दो ही रूप बना रखे हैं, के काला और के भूरा। ठीक सै, इब न्यू बता, थोड़ा बहुत काम भी सरका ले, नीचे माँ बाट देखती होगी। हाँ, या बात सही कहो सो। ले, मैं जाऊँ सूं माँ धोरे। और रोटी राटी खा लिए, कदे तू मेरी बाट देखी जा, आ कदे वो आओगा जिदे रोटी खाऊं। अर ने, बात सुन, ये मेरी छुट्टी इतनी थी, तड़के मैं ड्यूटी पे भी जाऊंगा। हाँ, सही बात है जी, ड्यूटी तो जाना ही पड़ेगा, कमा के तो खाना ही पड़ेगा। और सही करे आपने मेरे तो बता दी, सुबह उठ के मैं आपकी तैयारी कर दूंगी। तैयारी के करनी है इसमें? एक बात बता, एक टिफिन तैयार करना है, और उसने तो माँ भी कर देगी। माँ क्यों करेगी? जब मैं आगी तो मैं तैयार करूंगी। माँ का तो वैसे भी कोई हक ना बनता काम करने का, मेरा हक बना है। ओए पागल है, न्यू कहा करे हैं, अक माँ का हाथ का खाना तो किमे और होवे है, फिर न्यू है, इब ले घर आली का हाथ का खा के देख लेंगे। तू जा, मैं आराम कर लूँ थोड़ी देर। नू कह रखी है, बारणा का आगे को ढंग सर बुहारी मार दिया कर, ये सारा मुंह ताकन धक जा। फिर काम तो कौन करना रांड ने। चाचा थोड़े बैठे हुए हैं। चाचा। हाँ भाई प्रदीप। रुक जा। ये इसके ताड़ी तूड़ी टूटी पड़ी, इन्हें घलवा ल्यो, किमी लगा ल्यो 100-200 रुपये इसका, क्यों जी देण हो रहे सो? या के ब्याह में लेके जाणी है, गाम में गुरड़ाणी सै, चलने लाग रही है। कोई साधन ना ब्याह में जा, गाम में तो चल है। चल ले ले। चाची ठीक सै? हाँ, ठीक सै बेटा। तो एक कप ठा ले, एक और बना लिया और। अरे मन्ने के बेरा था, तै आ रहा सै। अरे तै के चा पिया करे? ई पीण लग गया मैं। आधी मैं पी लूँ, आधी बचोड़ी पी ली इसमें। कौन चाचा, या तो तू खांच। मैं तो एक काम आया था। के काम आया था बेटा? यो मकान थामने तो खाली कर ही दिया, मन्ने उस ढूंढ के लिपाई करवाणी सै, तो बर्तन भांडे इसमें धर लिया रे और ढंग से लिपिया जा रे। भाई, इसमें म्हारे पार ना पड़े तेरी, और किते धर ले तेरे भांड्या ने। के बात चाचा, मेरे में को भूतनी भातनी बड़ रही है के? वा इस ढूंढ में छोड़ जाऊंगा मैं। आपसरी में काम आणा चाहिए, खाली पड़्या हो, उसमें के पड़्या थारा? सामान पड़्या है बेटा म्हारा, के कोनी पड़्या? तन्ने तो कह दी बोले खाली सै, खाली क्यूकर सै? आधा सामान भी ना आया म्हारा तो इसमें। भाई, फिर हम सोवां सां परले में, इस बंद कोठी में तो मन्ने तो नींद आवे कोनी बेटा। ये परले में ताजा हवा सी लाग जा सै, एसी तो चाले सै, एसी फिर मन्ने सुहावे कोन्या। हाँ, हार्ट भड़कण लाग जा सै बेटा, बूढ़े हो गए ना जिब, जवानी में तो बेरा कोनी पाटे, बूढ़ा होया पीछे सब किमे बैरी हो जा सै। भूंडा मुंह क्यों करे सै? ये अपना परस खाली रही, इसमें धर ले ना भांडे, बढ़िया रहेगा। सही कह सै। ना को रोकणिया, ना को टोकणिया। जे घर का बारणा कोई आ जा और उसती तम किमे चीज नहीं दे सकते तो थारा हक कोनी बनता दूसरा का बारणा बताना। आप चल्या जागा अगला। अरे परस तो पंचायती सै, सार्वजनिक सै, कोई भी बैठो, उठो, रहो। कोई नाटै है तो तेरे चाचा ने ले जाइए। हाँ, मैं कह दूंगा। हाँ। मैं आप कर लूंगा, मेरी बात सुन ले फिर। मन्ने एक बार 40 एक हजार रुपये दे दे। ले। 40,000 रुपये? हाँ, तो और के, थोड़ी बहुत तो उसमें जो चेजी लागेगी, उसमें कसर रहो सै, किमे पीसे सै मेरे धोरे, ये मैं छोरी की फीस भरनी सै। अरे बेटा। भाई, तू नू कर, मेरे पास 40,000 कोन्या, तन्ने बेरा या कोठी ते ताजा बनाई ने तीन मंजिल लागी है बेटा, और हरिचंद पै दवा दूंगा ब्याज ने, और मैं गेली चाल पड़ूंगा। अरे, 5 रुपये लागेंगे बेटा, और मैं राजी होके दे। हाँ, दे देगा। उसका मन्ने बेरा है, थारा कहे तो न्यारा देगा वो। अरे, फेर नू कोई पैसे ना देंदा, इब नू कह दे सै, एक आध आदमी ने बुला के ल्या। हाँ, ठोस आदमी चाहिए। हाँ, मैं कम तै कम कह तो दूंगा, छोरे ने दे दे भाई, ब्याज बुज लगा लिए, पाँच लगाओ, छह लगाओ, तो भाई अगला व्यवहार से लगा लेगा। तेरे बरगे तो घणे आवें सैं तोड़े। और? वो मेरे बरगे कोनी, वो इसे 28 डिग्री आले होंगे, जो ब्याज भी दे हैं और सिफारिश भी लगवावें हैं। मन्ने इसा काम पसंद कोनी, सीधा जाऊंगा और गदड़ दिन ही ल्याऊंगा। भाई, पैसे सै ने ब्याज ना कोनी मिलते आज के टाइम पे, लिहाज ना मिले हैं। और न तन्ने नू बेरा सै, पूरा गाम में मेरी किसी की लिहाज सै, खूब उठा बैठी सै। ठीक सै तो चाचा, तेरी लिहाज ने तेरे धोरे रख ले, तो कदे किमे काम कोनी आवे। देख, काम आऊं ना, मैं कहना चाल पड़ूंगा तेरे गेली। नू चालण का के फायदा होया, तेरे धोरे के रुपया थोड़ा है। वो क्या करे, गधे की आंख में घी घाल्या, बिला मेरी ना फोड़े सै। आच्छी तो राह ही बतावे सै और ऊपर तो राह ही रोके सै, के मतलब होया? तो गेली सी दिए थे, वो दिए नहीं इनने। देख ले। इन अठन्नी पकड़ा दे पैसे गड्डी काढ़ काढ़ के ने। खाणे खाणे आवें सैं, जुगाड़ तो करनी सीखे कोनी राखी। भीतर चाह पीऊंगा आज, कोई का खसम और होगा पीसे खातर। ठीक है। भीतर पीऊंगा मेरा तो। स्वाद आवे सै पैड़ी पे बैठा। मन्ने के बेरा, बैठा था घूंट मारूं चाह की। आ उठिए। आ गई के? जमा घोड़े बेचे सूती पड़ी, कुकर नींद आवे तने? तो काम धंधा करके ना लोट के और के करूँ बता। बालक चिलक हों तो ले स्कूल में भेजने हैं, पढ़ाने हैं, लिखाने हैं, घणा ही काम हो जाए। बिना बालकां तो बस घर घर का ही होगा। यो पीसे बना सारा देश मरे। मन सोचो था गेल गेल करी जागा, गेल गेल दिहाड़ी ले जाएगा। वो उस दिन सुनील होर ने एडवांस रुपये दे दिए, मेरा सुसरा उनकी नींद भरने ला रहा बता। इब भी 2 घंटे बैठ के आ गया। तो कोई बात कोन्या, इब जब हाथ में रुपये कोनी तो मिस्त्री लाए का फायदा के, और कड़े ही अड़ रही हैं अपने, ठीक सै हो रहा है गुजारा। अरे वो सीमेंट के कट्टे तो खराब होंगे। उल्टे गेरा ठाके दुकान पे, 2 रुपये काट के न ले लेगा। बस यो ही काम रह गया मन्ने तो, दुकान पर तो ठाऊंगा घर ने गेरूंगा, और घर तै ठा के दुकान पे गेर के आऊंगा। को मसाले की लौंदी लाके जण दे इसका, लिपवाना जरूरी सै यू। मैं तो राजी हूँ अक लिपाई हो जा, मसाला लाग जा, पर तेरा घर कुण बताना चाहता? अगले तो जले जा देख देख के तने, सदा तो दो बात करते आए, वो धोतनी आला है, कहण ने वो बड्डा वडेरा, बड्डे आले लक्षण करे उसने। तेरी माँ सीधी बोली है बेचारी, लुगाई बोलदी कोन्या, तो उस चीज का इतना फायदा ठाया इनने। बाप के मरदे की साथ सब क्या कब्जा करके बैठ गए, देणी तो होगी एक दिन, देखिए तू। ये फिर एक बात है, सारा जगत ए धोखा में फिरे है। नू सोच ले कि स्यामी आला सही ठहरया था ना, साला का खाए दो सब किमें, चाहे पाछा उनका सब किमें नुकसान हो जाओ, कोई दिक्कत नहीं है। लेकिन वो उस टाइम पर तो उस्से के बारे में सोचेंगे, अक यो कुकर मारया जा। कदे ना कदे शेर नै सवा शेर भी टकरा जाया करै। ठीक सै, ये भूल रहे हैं उस बात नै। मैं न्यू कहूँ था, आज तो किमे काम धंधा आली बात सै कोनी, दिवाली ऊपर तो आ ए रही सै, उस बुआ का सीधा साधा दे आऊँ मैं। तेरी बुआ भतेरी का जिक्र कर रहा है के तू? हाँ। क्यों? अपणा के बणा है इस साल? तो तेरे काका नै देणा उसका सीधा कोथली, जो भी करणा है, वे देवेंगे आप। तू क्या खातर कौली भर रहा है? अरे यार, उसके कई फोन आ लिए, ठाण तो कोन लाग रहे अगले। इब वा मेरे धोरै करै है, तो फेटण तो जाणा पड़ता होगा। फेटण क्यों? बीमार बीमार हो रही है? घणी बीमार हो रही है, के थोड़ी। तो एक काम कर, हारी बीमारी में जाके बेशक तो फेट आ, 100 रुपये दे आइए, क्यों छोरी है इस घर की। पर ये जो सीधा कोथली आली बात करण लाग रहा है ना, या कर रहा है सरासर गलत बात तू। या कह के आऊंगी मैं उननै, इस साल का मतलब उनका बणा है, म्हारा नहीं बणदा। हमने पाछले साल पुगाया है, चाहे सीधा होए, चाहे कोथली होए, तीज त्योहार सारे दिए हैं। इब तेरी रामायण खत्म होगी तो मैं बोल ल्यूं। तू बोल ले, तू सीधा तो ना बोलै, टेढ़ा ही बोलेगा। अरे वा एक छोरी रह रही सै, बीमार बेचारी पहलां ए चाल ना रही, क्यों उसके ऊपर धंधा बरसाओ तम? यो इसा भाई वाला फर्ज नहीं बणिया होंदा ना। दो घर बणा रहा है, कोठी बणा रहा है तीन मंजिली, ठीक सै, इस पर अपणी बांटती कोनी दिए जांदे। म्हारे तो छोरी कुंवारी बैठी है घर नै, हमने तो वा भी ब्याहणी त्याणी है, सौ खर्चे हैं, पाछली पीढ़ी के भी हम पुगांदे रहांगे। तो फिर इब इसका लठ मारूं जाके? तू क्यां नै मारै, तेरे पे कोन मारे जां ये लठ, मैं मारूंगी और बातां के लठ मारूंगी। मैं तन्नै न्यू कहूँ हूँ, उड़ै जाण का कोई फायदा कोनी, क्यों तो तू मेरा तो क्यां तै कोनी फायदा? के कहो था यो? कासणा चौपाड़ में धर ल्यो। मैं कह दूंगा, मैं मेंबर बण रहा हूँ। इकी मेंबरगिरी ना खिंडी खिंडी हांडेगी, तू रुक तो। अरे। इस मौके की तो तलाश में थी मैं। यार, रांड करेगी वा दो पांच जगह, फिर थाने चक्कर काटने पड़ेंगे और ओड़ा जान दे वहाँ दाल बनाओगे। आ डट जा, ना तू मस्ता रहा है। के बात है, नहाया सै? गेरया थोड़ा देही पे पाणी। तो देही पे गेर तो लिया, इसमें उल्टा भी घालणा होया करै। नहाण खातर पाणी टेक के गई थी, घेर का काम करके आई थी इब। तो ध्यान कोन रह्या, इब घाल दे एक बाल्टी, दो गोष्टे लगा दे, हो जाएगा पाणी। अच्छा, न्यू ए हो जाएगा। एक जोट तै लागी रहूंगी, अड़ै फूं फां जित होगा जाके नै। ए काकी, वो तो बड़ी बड़ी बात हाक के जाओ तम। के हो गया? हैं? वो वाण पुगाणा था इस बार तमने, वो भतेरी के सीधा पहुंचाणा था दिवाली का, वो म्हारे धोरै लाग रही फोन करण। के बात है? हमने दिया था सलूमणे सीधा, इबकाल थारी बारी सै। अच्छा, तावड़ी ए भूल जा तू तो। पाछली बार के बात हुई थी, एक साल में जितने भी वाणे टेले आओगे, जितने भी सीधे कोथली आओगे, वे तम करोगे, अगले साल मैं करूंगी, तो इस साल थारी बारी सै। घणी स्याणी ना बणे, अर साल की किसने कही थी, न्यू कही थी, सलूमणे की कोथली हमने दी सै, दिवाली का सीधा थम द्योगे, जिक्खा ना इबे। अरे सीधा भी दिया हमार किमी बात कोन्या, फेर बेटी तन्नै के बेरा कोन्या, ये बल्लू मरया ए दिन भी ना होए सै। बाबू, इनका नंबर आओ ना, जिब ए गेड़ा जूत बजाए खड़े हो जा। पैसा ठा राख्या सै इन्नै तो। तू तो देवर बोले है ना, बड्डे बात करण लाग रहे ना, चुपचाप खड़े रह। अरे के कहा काका? बल्लू मर रहा है, अपणे के घर कुणबे में लागे है वो, दूसरी गाल में जाके नै घर सै, ओडा भी क्यों पकड़े है, पकड़े है तो ढंग सर का तो पकड़े। ओ तेरा भला हो जा, मैं तो घर भर का सौदा हूँ उनका, उठा बैठी सै। वो बुआ नै तो ना बेरा, वा फोन करण लाग रही। बता। मरण नै हो रही, वो मर जाएगी जब भी तो चला जाएगा रोण, तेरी ए बाण होगी। तो कह दिया कि उसने। फोन करके बता दे कि उन्हें उरा बताणा आई इतने। और? तम तो ठांदे कोनी, घणे छकटे सो। ओहो, ठांदे क्यां तै कोनी, हमने यो ए काम सै थारे की ढाल। भाई, क्यों सदा ए दूसरे का हक खाया तमने? तो गेरड़ी बात मेरी तीन दे गया भी खा लिया। क्या खा लिया तेरा? वो जो रोड पे प्लाट आणा था, कब्जा करके बैठ गया यो मेरा काका। ओहो। हैं? म्हारा बाप मर गया जा म्हारे नै। आ फिर वो दुकड़िया दे रखी रोड के ऊपर परली। क्यां की दुकड़िया? वो नू या की रोड पे सै वा, 5 किल्ले भीतर सै, बकवास कितनी हो फिर इसी फालतू दे रखी सै। हाँ। काका नै बेईमान बणाओ सै भाई। तेरा सुसरा लागे सै, लाग रही चर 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 चर। सुसरा, अपणे अपणे बाळकां की सोचै है। अर हमने नू कही, 10 एक दिन हमने घर में बासण टेक लेण दो, के बोले यो? चौपाड़ में धर लेंगे। ए, यो ना बोल्या, मैं बोली थी। म्हारे कोनी में बेवड़ा नींद आवे, म्हारे तो पां भड़कण लाग जाए एसी में। बता। और फिर यार तो कोई टोकणी, कोई बाल्टी उठगी ना, तड़कै ये नू कहेंगे, थमने लगो ली, हम बाल्टियां का, टोकणियां का सर में मारांगे। ओ काका, तन्नै तो सदा ए लुगाई आली ए बात आई सै, माणसां आली आवे कोई? भाभी, बात सुण, मेरा बाबू तै जनानियां नहीं कहते कि हाँ। सही फेरियो। मैं नहीं कुछ। सर की एक भी बात कोनी कर जाणदा। बड्डा ऐसे बड्डे आले लक्षण कोनी तेरे। भाभी, क्यों बखेड़ा करे है? लुगाइयां में तो कृष्ण भगवान भी रहा करदा, लोग उसने पूजा हैं, जन्माष्टमी बनाओ हैं, इब भी नु हे कृष्ण कन्हैया दर्शन दे दो। मन्ने भी गाम में चार लोग पूछे सी इब भी। हाँ, कह दी जनानियां सा। देखा है ना, वो मर जाएगी जब भी तो रोण जागा, तेरी तो बाण सै। बात कर ले ना, फोन भी ना ठांदा तू। मरेगी, मर जाएगी, ठीक सै, दुनिया मरै सै, मन्नै ही मरणा सै। कोई बात ना, यो तेरा मैसेज जरूर पहुंचा दूंगी मैं। हाँ, पहुंचा दी दिल्ली तक। या बात तो बताए देगी, तन्नै न्यू कोनी कही अक उन्नै टेम कोनी, अर हम आवां सां बुआ। ब्याह का टाइम है, के कर तैयार हो रहे हो तम, फल ही फोड़ो हो। सब किमे कर दिया हमने, के करवाओगी म्हारे पै? अरे मैं बीमारी नू सा, इनके गुदड़े कोनी गिरवाए घर नै, जिब रो सै आड़ै, रोण खातर आ रही सै। ठगी का खा खा के ना तो देश नै धन जोड़ लिया, पर पचा ना करता। वो ऊपर बैठा ना नीली छतरी वाला, सब किमे देखण लाग रहा है, पाई पाई का हिसाब ले लेगा। ए, ले लेगा, जा तू। हाँ, वो परला म्हारे तै कहे मैं चाल सके, पाई पाई का हिसाब लेगा। हमनै बेरा कद बरसणा कद नहीं, हम आप बता द्यां सां, या म्हारा इम्तिहान लेगी, न्यू कस कद बरसणा सै। आई तो न्यू ए थी। अरे बड़बड़ावै सै दुनिया। बाबू, या इतनी ए बोलै है जितना इसते बताया जावै। अरे फेर हम के कम सां इसतै? ई ढाल की चेली घणी हांडै सै यार, अच्छी बात करे तू। बाबू, न्यू बोल्या करें कुणबे में, कोई बात नहीं, ठीक है। अर कहण के धरती में टिक रहे दिया। हाँ भाई, या को देखण में काका लागूं सूं ना लागूं सूं। कोई इज्जत करेगा ना, तो इज्जत करवावेगा भाई। मैं तो बेटी बेटी कह के मुंह सूखै था, आप पे न्यू ही बोलै सै खामखा जनानियां। बता, कोई बात हुई कोई? जा ले नै, क्यों काम ना सुनाण लग रहा सै? बता। ना बेरा पाट्या हुआ तो दोए अंत बता देगा। अरे लेणी पड़ेगी फिर बीपी वाली गोली तन्नै। आ कोथळी सीधे को पर रोले माच रही सै। जा भाई, फिर दिया वहां रे। बता के दिक्कत थी, वो बता दी, वो मर रहा तो मेरे दुख हो रहा, जिसका घर पर माणस अनुष्य नै बेरा हो है। तो ये माणस के चीज हो सै। ये ना समझो ऊंच नीच नै। टिंगर नै कह के नलकी मंगवाणी पड़ेगी, सारी ये तो पाट गई। बेरा जिते पाट जा सका। माँ। हाँ बेटा। के बात हो रही थी? क्यां का रोला हो रहा था यो? एक किम्मे रोला कोनी था, तन्नै बेरा कोनी के वा बेवदी रीना? फिर इब के हो गया? के हो था? सीधे कोथळी के ऊपर, थमनै न्यू कोनी दिया, हमनै न्यू दे दिया। कमा के तो खाया कोनी जांदा, और आप बता मस्त उड़ै सै। तो फिर माँ, उसका आड़ै आके लड़न का के मतलब सै? न्यू कहा करै बेटी, ऊंच नीच नै ना जाणै नै, उस लुगाई का शर्म लिहाज तो होया कोनी करै। वा नू ना देखै अक यो चाचा सै, अक यो देवर सै, अक या सासू सै, सबकै स्यामी उसकी जबान टूट रही सै। वा किसे नै भी कह सकै सै। अर रही बात, मेरे तो ये दो छोरे सै, शुरू के लाइन पर चाल रहे सै, सुहाण तो इस बात की कोनी। अर उसका एक टिंगरा सै, सुसरा सै, वो दारू पिया करता, सब किमे काढ दिया मूत कै बळ। इब न्यू जाणै सै, इसकै तो कोठी खड़ी होगी, क्यूकर खड़ी होगी। अर म्हारै जणा दो कोटड़े सै, वे भी बिना लिपाई के सै। बता माँ, ये तो गलत बात है दीदी। कोई बात कोनी बेटी, फिर तू इन बातां में क्यां तै पड़ै सै? वो तेरा टेम आओ जी, तू देख लिए, अर म्हारा आ रहा सा, हम देखण लाग रहे सां। तू न्यू कर लाडो, पाणी की घुट ए कोनी भांडे में, एक टोकणी पाणी की लिया। हाँ माँ, ल्या दूँ। अर सुण, हाँ, चा पाणी पी लिया, कोनी पिया सै? ना माँ, मन्नै तो पी लिया। अच्छा ठीक सै, मैं इतने यो काम करूँ सूं, अर तू पाणी की टोकणी लिया, नलकी नलकी अर और कर दूंगी मैं, देखी भांडे वांडे धरे सै गाम में। ठीक सै माँ, न्यू करूँ मैं पाणी लियाऊँ अर फिर मैं गैल लाग के काम करवा दूंगी, न्यू एकले काम का मत लागो। देख मेरी बेटी कितनी सोच करै सै काम की, अर एक वा सै, उसनै तो लड़ाई तै सिवाय किम्मे भी कोनी आवै। कोई बात ना माँ, उसकी अपणी सोच सै, तू अपणा इतना दिमाग गरम मतना करै, तेरे खातर सीळा सा पाणी लेके आऊँ सूं जाके। ठीक सै बेटी, अर ढंग तै जाइए, एक दिन ठोकर ठाकर लाग जाए, क्यों तन्नै बाहण तो सै कोनी इतनी। ना माँ, कोई ना, कर लूंगी। अर वा ए बात सै, काम करणा सीखूंगी जब ए तो आवैगा। हाँ, या बात तो सै। ए, उरै पड़ी होगी हिंडी। हाँ माँ, पागी। ठीक सै। इसकै बुरा जंजाळ समझ में आगी रे, इसकै बुरा जंजाळ। जो प्यार कर गए वो लोग और थे, प्यार कर गए वो लोग और थे, दिल में पाणी ले आई तान्या? हाँ। सीधे कर ले भाई इसनै, देख पड़ेगा। ए, कर, हाँ, थोड़ा और कर सीधी टोकणी। हाँ, आ जा। अच्छा है, तावली लागी तू तो काम कुम का। तेरी सासू नै तो नू भी नी बाट देखी, एक नई नई बहू सै, थोड़ा टाइम तो रेस्ट दे देवां, महीना दो महीना तो कम तै कम। ए, बेबे, मेरी सासू तो घणी सूधी है। क्यां की सूधी, हाथां की मेहंदी भी ना उतरी है, बता देखिए। बेबे, बताऊं, सासू तो ना कहती काम करण की, पर मन्नै शर्म आण लाग जा है, फिर मेरे तै बैठा ना रहा जाता। ना ए, मेरी तो सासू है ना, वो तो सीधी बोली है बेचारी, पर जद लग हाथां की मेहंदी नी उतरी थी ना नई नई की, इतना खाट पर तो पां नी धरण दिया तलै। पर के करै, तू फंसे इसे माणसां में गई। यो मेरा, हाँ, यो जिसकी गेल्या तेरा ब्याह नी होया है, यो अशोक है। हाँ। बेरा कै रिश्ते आले आके नै ना करके जा लिए थे इन्नै। कई जगह ना नुक्कर होगी थी, अर होणी ए भी थी। गाम की छोरी गेल्या चक्कर चल रहा था इसका। हैं? पाछली बात सै, पर इब तो नू है ब्याह त्याह हो गया अपणा, मैं तो नू कहूँ सुख तै बसो, हैं? वा तो छोरी भी ब्याह ब्यूह दी, दो तो बालक हो रहे हैं उसके। नहीं। परले पाने में थी। ये होगी। हाँ। पर जीजी, लागदा तो कोनी इसा। लागदी तो वा मेरे लिए काकी भी कोनी इसी, पूरी खप्पर भरणी है। आट्टां में ना आजिए, नू बताऊँ हूँ। अच्छा। और इब नई नई है ना, इब रंग ढंग का बेरा कोनी। मन्ने तो कई साल हो गया आई नै, ज्यांतै बेरा है। बाकी आगे तू समझदार है, पढ़ी लिखी भी तो होगी। हाँ, पढ़ तो रही हूँ बेबे। तो बस तो फिर आप संभाल लेगी, हैं? बाकी मेरा तो बताने का फर्ज था, पर ये पाछली बात है, देख, सबका अपना एक अतीत हो सै, है ना? मैं तो न्यू कहूँ इसी सुथरी बहू आगी, अपना रसो बसो भाई, देख, म्हारा भी घर कुणबे का काम सै, हम तो सुख में राजी सां। हाँ, सही कहवै है बेबे, ले चली जाऊँ। हाँ, हाँ, जा, जा, संभाल ले काम। ये सही तो ना कहवै थी। करना चाहिए। बुखार हो रहा है? ना, मेरा तो कोनी हो रहा। तो सर दुखता हो? कोनी दुखता। तो फिर इतनी उदास क्यों हो रही है तो? चल डॉक्टर के ले चालूं तने। ले जाओ रे किसे ने, मेरे तै बोलण की भी जरूरत ना है, धोखेबाज इंसान। ले जाओ रे किसे ने, यो के मतलब है तेरा? अरे तू ठीक ठाक थी, के बात है, कोई चुराहे पै आ गया के? मेरा क्यों आवे, आवे मेरी दुश्मन का। के बात भी होगी, के बात बताओगी? न्यू बता दे, वा छोरी कौन सै जिसके गेल तेरा चक्कर चाल रहा था परले पाने की? छोरी कौन सै, चक्कर चाल रहा था, कौन सी भावना में है? सही कहूँ मैं, जब तो तू सोच के जवाब देवे है ना, जबकि जब जवाब दे देवे रे। मन्ने तो न्यू लगे है, तेरे दिमाग के स्क्रू ढीले हो लिए। बेरा कोनी के के सोचण लाग जा है। किसने कही तेरे तै या बात? मेरे तै चाहे किसे ने किमे कही हो, तन्ने मेरी जिंदगी खराब करके धर दी। मैं तो अपने घर आ जाऊंगी, मैं ना डटूं तेरा एक मिनट भी। अरे उड़ै तो कोई बात तो कोनी, मैं घर ही जाऊंगी, तन्ने तो आखिरी फैसला सुना दिया। मैं तो न्यू सोचूं हूँ, अक बेरा कोनी नई नई बात कड़े तै लिकड़ के आवे हैं, कदे किमे अर कदे किमे। ढके होड़ ढोल ने कदे ना कदे तो उघड़्या करें, और वे थारे उघड़ लिए, इब तो हम अपनी सफाई देवेगे। अरे पागल है, तू न्यू बता, अरे मैं गाम के गाम में चक्कर चलाऊंगा, हैं? और मेरी इसी कोई थीम ना थी, मैं तो अपना पढ़्या लिख्या और अपना नौकरी लाग गया टक देने सी के। हाँ, दिखे है, सब बेरा मन्ने, ठीक सै। तन्ने के बेरा है, मेरा तो दिमाग खराब हो लिया। तू चल, खड़ी हो जा, और तन्ने जाना तेरे घर ने। चल। हाँ, जाना है। ठीक सै, माँ बाबू तै बात कर ले और चल जी, आजा। हाँ, चाल कर लूंगी माँ बाबू तै बात। आजा, खड़ी। उनते के बात करनी सै, उनके के मैं ब्याही आ रही सूं। के बात सै, बैठ गया तुम्बड़ सा, किमे काम ना करना के? और तो हाथ दुखा सा जी ऊपर ना। 20 बार कह ली, दिखाया डॉक्टर कै, चेपी धरेगा वो, धरवाया क्यों ना टेम तै पहली, ना हो जाएगा झूठा सारा। पहले लोग रुक्के मारैं सैं, खा गया, खा गया, खा गया। अरे गाम ने रुक्के मारण दे, बस तू रुक्के ना मार। देखिए, ओहो, न्यू तो देखो। माँ। हाँ। बाबू। हाँ भाई। तड़कै ना म्हारे कॉलेज का टूर जाओगा। यू के हो सै भाई? घूमण जाओगे हिमाचल। हाँ। न्यू बता दियो भाई। अरे 5000 रुपये जरूरत है मन्ने। 5000 की? 5000 तो मांगे बाबू, 50,000 तो कोन मांगे। भाई क्यों खामखा, के फायदा सै? 5000 रुपये ले जाएगा, खर्चा होगा, घर में सौ काम आओगे बीच बेटा। बिटोड़ा में तो उनको से लिकड़्या करैं सैं, छोरा को देवा नलकी लिकड़ गई। मैं एक बार जाऊं कर। सौ बात मन्ने कह रखी है, तो करड़ी घाल दे। वा 5 रुपया की वा साची ही आओ सै, और करड़ी करे बस कित्ते को लिकड़ै नहीं है। कई बार कह दी मन्ने। तेरे तै क्लिप कोन लेके दे जा बाबू। हाँ, वा क्लिप सी बोलूं सूं भाई, वा। तो लेके देगा, जिब्बे तो घाल लांगे। बात मारे तो किमे ना होया करे, लेके दिया करे। इंदर का खाड़ा में तो कोन ल्याणी, आड़ै दुकान पे ल्याणी सै जाके ने। छोरे ने बात कही ना, उस बात पे गौर कर ले, घूमण जागा, पैसे दे दे। भाई, ये घूमण घामण जा सा ना, मन्ने रेडियो में, अखबार में कई बार देखूं सूं, गाड़ी गुड्डी पलट जा सा, कोई पत्थर टूट के पड़ जा सा ऊपर तै, मेरा बेटा आड़ै रह लेन बढ़िया सै के। कहने तो पहले तेरी जीभ कोनी कटी, तो ये सोण में ना हो सके। माँ, मेरे साथ का ने सारा बालकां ने फीस दे दी, मैं एकला बच रहा हूँ, मेरी बेइज्जती कोनी हो जाई के? अरे के बेइज्जती होती, न्यू देख ना, 70 काम सै भाई, म्हारे घूमण घामण कोन जाया करां। और आड़े पढ़ ले, किताब लिख, पढ़ाई काम आओगी, घूमणा फिरणा थोड़ी है। और नौकरी लाग जाएगा तो बेटा सारी उम्र घूमी किते किते, बढ़िया। बस, नौकरी लागेगा जिद घूमण के सपने पूरे करेगा छोरा। इस स्कूल आले का गेला भी जाणा पड़ा सै, ओड बड़ा हो गया यो, बालक ना रह रहे, ओड़ खुए कोनी। ये फालतू फंड के खर्चे सैं, किम्मे कोनी आणी जाणी ना मैं। और मैं तो न्यू सोचूं, छोरा नौकरी लाग गया, बच्चा भाई, मैं भी चालूं, मन्ने तो ब्याणी ब्याणी देखी सै। हाँ, तू जा, छोरा टाल कर देगा। पहली तेरी घुमाई करके आ तू पहली। बाबू जी नौकरी लाग जांगा ना, वा तो पाछे की बात सै। लेकिन सही बात सै। के हो गया भाई? अरे के हो रहा सै? क्यां तै नास पुलाई आवै सै? या आपके घर नै जा। क्यों? के हो गया? ठीक है जाऊँ, के करूँगी अड़ै रह के? के बात बेटी, के बोलण लाग रही है? ठीक कहण लाग रही सूं मैं, थारे ढके होड़ ढोल नै वे उघड़ लिए। ए कौण से ढोल कद उघड़ गए, मन्नै बेरा ए कोनी पट्टे। क्यों गोल गोल घुमाण लाग रही है बेटी? बात सवा बता दे क्यों ना? बात भी मैं ही बताऊं के? थमनै बेरा नी, थारा छोरा कितना गलत सै। छोरा गलत सै? ए बेटी, किसी बात करै सै? इसा छोरा म्हारा सै ए कोन्या। ए किसने पूले फूक दिए, किसने तेरे कान भर दिए? कान ना भरे, सही ए करया है। अर रही बात या, थम एक बात बताओ, थमनै नू बेरा थारा छोरा गलत सै, फिर भी थमनै मेरी जिंदगी खराब करी, ब्याह दिया मेरा यो, पल्ले बांध दिया। ए किसे नै कही सै ना, झूठी कही सै बेटी, मान ले बात है। अच्छा, झूठी कोई ना कहवै, ठीक सै, बेरा हमनै सारी बातां का, पागल ना सूं मैं। अरे तो फिर उस छोरी का नाम भी होगा किमे? किमे नाम कोन्या उसका। तो बिना नाम की सै वा? हाँ, बिना ए नाम की सै वा। कोन बताऊं मैं किसे का नाम। मन्नै जो बात बेरा पाटी है ना, सही ए बेरा पाटी सै। ए बेटी, नुए चाल्या करै अफवाह, ठीक सै? भाभी, लोग तो नुए घरां में आग लगाया करै, घर बसाणा तो सुथरी ढाल रह जा। तू रहण दे, चुप रह, मन्नै शिक्षा मतना देवै, ठीक सै नै? चल। आया ना बड़ा चाल के। चल ठीक सै, तू सारी बातां छोड़। चल, तू चाहे तलाक ले लिए, चाहे घर नै चली जाइए, हमारा कोई इसी बात करै सै, शौक तलाक ले लिए। हाँ, तलाक भी लेऊंगी और केस भी करूंगी और तेरा भीतर भी करवाऊंगी, तेरा बेरा पाटेगा। धोखाधड़ी के होया करै। फिर न्यू तो बता दे, तेरा गवाह कुण है? गवाह भी टाइम पै आ ए जागा। अरे तो फिर हमनै एक बार न्यू बता दे ना, हमनै तो अखबारां में कढवाणी नै, फिर नाम बता दे अगले का। अखबारां में मैं कढवा दूंगी जब, थम मत कढवाओ। बेटी, अपणा घर का नाश ना करया कर किसे शिकायत मान के, और किसे नै कही सै ना, तो उसका नाम बता दे, ठीक सै छोरा। क्यों बता दे नाम? फिर तू झूठी है। मैं क्यों झूठी सूं? और कह दो। हाँ बेटी, तू साची अर हमें झूठे, सारा कुणबा तन्नै तो झूठ बणा दिया, तो इसी कित सै फेर वा? हाँ तो माँ, कुणबे आळे सैं, अर कुणबे आळां नै सारी बेरा रह्या करै। फिर न्यू तो बता, अक कोई ऊत सै, कोई ऊतणी सै? वा ए सै, थारी बड्डी बहू रीना। हैं? रीना? फिर चाल, उसे का मुंह पै कुहा फेर। कौण से दिन म्हारा छोरा कित देख्या उसनै, सुखा उसनै पाड़ के नै बीचों बीच। तो उसे नै कही है मेरे आगे तो, मैं तो पाणी लेण जा रही थी, जब मिली थी मन्नै वा। चाल ओड़ै। चाल ओड़ै देखो। मैं जाऊंगी और मैं पकड़ के चोटी घुमाऊंगी ना उसकी, जिब बेरा पाटेगा उसनै। मैं सत्ती चालूंगा, या भी चालेगी माँ, ठीक सै, न्यू बात ना बणे। तड़कै और किमे आले सुक्के लगाओगे तो। और चल, जब बात देख झूठी पाई ना, तो फिर सोच लिए, फिर तलाक मैं करूंगा। ये तो तू कह है। ठीक सै, चल। पूछ ले, वो तो सदा के दुश्मन सैं म्हारे। अच्छी बात तो करै कोनी म्हारे बारे में। देख ना, मचा रखे है, गिर गिर समरसी, या ता कर दी सारा पाइप की। प्रदीप है। भाभी कित सै? भाई भीतर नै सै, के बात होगी? बुलाइए एक बार। अरे सुणै है के? क्या हो गया? भाभी, अच्छी बात तो ना करी है। के कर दिया मन्नै अच्छी नै? हैं? के कर दिया? न्यू बता, मैं तन्नै किस छोरी के साथ गलत देख्या था मैं? छोरी? हाँ। भाभी नै कही है, इसकै आगै फलाणे की छोरी के साथ यो गलत था, ब्याह होणे तै पहले। तो मन्नै तो न्यू भी कही थी, एक होली जाली बात सै बेबे, सबका अपणा अतीत होया करै, अपणी रसो बसो, अपणी जिंदगी बढ़िया ढाल जीओ, मन्नै तो न्यू भी कही थी। के बोली थी? अच्छा। काले मुंह वाली। क्यां तै छोरे नै मरवांदी हांडै तै, बिराणे लाला नै के मिल जाएगा तन्नै? बुढ़ा शकल की। म्हारे घरां खड़ी होकै नै घणे रुक्के मारण की जरूरत ना काकी, ठीक सै? तन्नै कह राखी सै, कौण से दिन गलत देख्या तन्नै मेरा छोरा? अरे किमे सौदा ढंग से बताओगे? भाई फिर बाळकां नै समझा लिया कर, क्यों एक की दो लगाओ भाई, म्हारे घर में लड़ाई हो रही सै। बिघन मचा दिया भाई। मन्नै उस बळ कोन कही थी, इन्नै के बेरा किस बळ लगाई है? अ तेरी सुसरी किसे बळ कही हो चाहे तन्नै, के मतलब है यो? तन्नै मेरे आगै न्यूए तो कही थी, अक वो गलत था, भाजण नै हो रहा था। बता भाई, क्यां में गलत था छोरा? पैसे ना दिए तो थारे तै घर बणाण खातर, ये लिपाई करण खातर म्हारै न्यू आलम लगाओगे के? चाचा, कोई आलम कोन लगावां। लगा दिया रे। हाँ भाई। ये म्हारे तो या बैग ठा के चली जा रे, म्हारे तो हो जा रे बारह बाट। करड़ा काम कर दिया बे, रांड करिया उठा। म्हारे बारह बाट कर रखे इनने। फिर कर रखे तो न्यू कहोगी। कहोगी। टिक्की कोन रहा जांदा के? जो बात कहणी थी, हामी श्यामी कह दियो भाई की, मैं कहणी सै तो। चुप चाली पे कोनी जाया गया, ढिंढोरा पीट के जरूरी था जाणा है। देख ले, देख ले बदकार के काम है। देख ले बेटी, तो या चली जाएगी, फिर तन्नै के मिल जाएगा? क्यों? ये जो तुर्रा बांध के चालै एक हाथ लंबा, इसका सर झुक जावे। या जाए पीछे बेटा, इस पर लत्तां गेरे रही है। हाँ, गेरे, गेरे। रोटी भी को भावे नहीं, मेरे सामने बैठा हो तो। चुप रह जिए। भाभी, बात सुणे, या तो इब भी जाओगी, जै इसकी बात साची रही तो भी जागी, और जब मेरी बात साची रही तो भी जागी। यो तो घर उजड़ गया। ओ भाई, क्यों जागी, मैं समझाऊंगा। मैं हाथ जोड़ूं थारे आगे। ये रांड के तो ना तीसरा दिन के काम सै, किसे न किसे का तो घर उजाड़ना ही उजाड़ना। बिन्ना मैं केस तो ये सै ना कोर्ट में, इसी किम्मे बात कोन थी, बढ़िया सै मेरा भाई, किसे प्रकार की कोई शिकायत कोन थी। अर थम है ना इस परिवार में आए सो, अरे रिश्ते निभा के देखो, जद्दे तो बेरा पाटेगा। इसका कहण तै थम मुंह उठा के चलोगे तो अच्छी बात थोड़ी है। मतलब यार सारा झूठ बोले थी? सारा क्या, तो सही झूठी कदे की। बेटी, तन्ने बेरा कोनी, ब्याहली आई, उस बात ने याद करे ना जिब मंदिर में लेके गई थी, अर किसे किसे ताने मारे थी भर भर के। या तो सोचे ही नहीं उसे किसे के घर पाटे अर किसे के घर उजड़े अर किसे के लाल मरे। ना काकी, क्यों मरो अर क्यों ढूंढ उजाड़ो, अपना बसाओ अच्छी ढाल। आ जाओ, चलो। इब तो कर दिया था ना। और आजा भाई, आजा, समझा दिए भाई, पर की बात तो किसे की सुना ना तो सोच समझ के। ना जी, गलती मेरी भी है, इतना तो मन्ने आपके ऊपर भरोसा रखना चाहिए था ने। ब्याह हो गया, आपां दोनों ने रहना है। अर इसी दोगली तो बेरा ने कितनी क होंगी। चलती बने म्हारे घर तै, मन्ने दोगली कहण लाग रही है। फालतू नहीं, फालतू नहीं। ले जा फिर। ले जा फिर। आ जा रे। सीख तो इसे ना माननी है, क्यों माननी थी फिर? फिर तेरे बरगी सिखाओ सी तो माननी से ना तो। ठीक सै काकी। मेरे बरगी तो नू भी कहूंगी, गोबर खा ले, खा लेगी। तो जा ले। हाँ, मन्ने बेहूदी कहे है। अरे के ज्ञान करेगी तू, माणस मरवाओगी के? अरे और करण आले काम तो तेरे बणदे कोनी। हैं, रांड तू क्या खातर के गई थी? तो ये बेहूदे कोनी, हैं? अरे पड़े रहण दे साले ने, कटण दे मरण दे, तन्ने के मतलब सै? बता, जब चुपचाप चली जांदी थे, ताली बजा बजा के हंसूं है मैं। हाँ। रांड ने ढिंढोरा पीट दिया। ढिंढोरा पीट दिया, तू भी जाना बैग ठा के ना। आजकल आप वीडियो तो सारी देख लो, पर चैनल ने सब्सक्राइब नहीं करते। नीचे ये काले रंग का बटन है, इसने दबा दो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा।